କାଜୁ ବତିନି କା ପାଇଁ ଏ ତମ ପାଇଁ ନଥିଲା ହଁ ନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦିଦି ଭଲ ଏମିତି କଣ ଲାଗୁଛି କାଜୁ ବତିନି ଖାଲି କାଜୁ ଦେଇଛି କିଛି ବନି ଖାଲି କାଜୁ ଭଲ ଲାଗେ ବଢିଆ ଲାଗୁଛି ନିଆ ଆଉ ଗୋଟେ ପିସ୍ ନିଅ सोनाटा सत कोने कौन बढ़िया लागुची ते सुधी हलवा सुजी हलवा? तो जानी पारू ना देखिए दे दिए केमती लागिला बढ़िया आइस तमको केमती लागिला मते बढ़िया लागिला तमको ମୁଁ ଖାଇନି गोटे पाटरे ठुंगी दियो आ तमु कौन लागिला এটা मते बढ़िया लागिला বড় পিসটা তে জিজু খাইতো दीदी मुटे खोई देबेला हां रुह না দরকার নেই हेलो आइडिया अरे नानी मुंडी खाती मु को दूर था হ্যাঁ